हाँ रे प्रदीप। हाँ माँ। न्यू कहूँ, ये उखळ है ना, ठा के दरवाजे में टेक दे भाई, आड़ै फोड़ द्योगे ताम इसनै। फोड़ण नै बे माँ इसके ऊपर बज्जर फोड़ चढ़ावां हां हम, ठीक दे रहा है एकांत में, कित टेकेगी इसनै? भाई दरवाजे में टेक दे, आड़ै तो टोरड़ियां का काम सै, सारी हाण आगै अड़ैगा। उस दरवाजे में पाँ टेकण नै जगह सै? कड़ियां तो सिमट के कट्टे पड़े हैं, अर वो क्रेशर भी बाहर ना तुड़वा दिया मेरे बाबू नै। रे कूण में धर दे, ले यो के घणी सी जगह लेवैगा, बात बणा देगा, काम नहीं करेगा। मैं न्यू कहूँ और छोड़ दे, घणा कड़िए नहीं पड़। रै बेहूदी लुगाई, इस एक घर के दो बारणे लुआण आली कौण होई है तू? दो बारणे तो लागेंगे, दो छोरे कोनी? अरे फिर दो छोरे हैं तो या सलाह घरां भी हो सकै थी, बाहर कोनी होवै या सलाह। बाहर किसकै आगै कह दिया मन्नै? वाह, वा गोदू की बहू रुक्के मारण लाग रही सारी गाल में। एक बात तो सै बाबू, इस ढूंढ की नीम धर तो दी थी मन्नै, इसती पूरी होण कोनी द्यो। एक बात बता द्यो, थारै किमे दिक्कत सै के? बाहर प्रचार करणा जरूरी है बे माँ? ओ भाई, जिक्रे तो सारे चालेंगे, किमे चोरी तै कोनी बणांदे, रपिये लागण लाग रहे हैं, अर दो बारणे तो लागेंगे, दो गाल रही जब। डट जा तू, दो बारणे लाण आली, बैठ्या हूँ इबे मैं, मरया कोनी हूँ। तू तो मरे बरगा है, पहली देख राखी तेरी चौधर। ऊं तो कहण में दरवाजा अर गेट छोटा सा लगा राख्या है, बड़े बड़े गेट लागेंगे, उसमें किमे लिकड़ै नी बड़ै नी। तो के बड़ना है उड़ै? ले। एक भरोटी भरोटी लेके जाणी है, भरोटी बड़न लाग रही, ट्रैक्टर म्ह आरै नी, मोटरसाइकिल म्ह आरै नी, के करणा है हम इन्नै? ओ बाबू, एक बात बता दे नै, एक तो 11 फुटा गेट की साइज दे के आ रहे हैं, अर एक यो 8 फुटा लागेगा, वो लगदे तो आड़ै होंगे, तम टिका भी राख ल्यो किमे, गेट लग पूंछ तो जाण दो दीवार नै। माँ ठीक कहण ला रही है, किमे गलत कोनी कहंदी। उस मकान में बड़े भी जावै, भरोटी तो ऊपर अड़ जावै, छोटा गेट रह गया। फिर इब साधन कोनी, कदे साधन भी जुड़न लाग जाए तो फेर गेट पाड़ेगा, प्रबंध पहले करणा चाहिए माणस नै। अरे बेहूदी रांड, मैं न्यू कोनी कहंदा अक प्रबंध ना करो, बात दो गेटां की है, गेट एक लागेगा। थारी या राम कहाणी है ना, न्यूए चालेगी, या खत्म कोनी होणी। मेरी बात सुण ले बाबू, 10 बजे का टेम दे रख्या है, जे उसकै धोरै नहीं पूंचे नी टाला धोरै, वा साई नहीं गई, तो रेट बध जाएगा, 500 रुपया 1000 के ऊपर लागेंगे। इब देख ले माँ, वो पीसा नै कढवा ले ना। अरे 10 बजे तो बैंक ए खुलेगा, अर इतनी मोटी रकम 11 बजे तै पहले कोनी मिलदी। मैं चालूंगा बैंक में, अर वो मैनेजर मेरी जाण पछाण का है, मैं देखूंगा क्यां तै कोनी दे। बैंक खुलदे ए पहला काम अपणा बणेगा, अर वा कापी ल्या काढ के। कापी तो मैं ले आऊंगी, मेरी बात सुण ले, आज तो मार दिया है, जे आज पाछा हाथ भी मेरे कानी कर दिया ना, टोरड़ियां गेला सिर फोड़ दूंगी। बाबू, किसी बात करण ला रहा है? देखो था। हम दिए कोनी। 50,000 ईंटां की साई दिया वहाँ, इतनी तो लाग जाएंगी बाबू, अर पाछा रेट बध गया ना, मुश्किल हो जाएगी। ठीक सै, बस साई तो दे आवांगे। इबे मैं जा हाँ तेरी माँ नै लेके। हाँ, यो करवा दो। पैसे कढवा ल्याऊं। करवा ल्यो। माँ, कड़ै जाण लाग रही भीतर बाजी, मेरी बात सुण ना। हाँ? मेरी माँ का फोन आया था, उसकी हालत घणी खराब हो रही है, एडमिट करवा के ना ऑपरेशन करवाणा पड़ेगा, 5-6 लाख रुपये लागेंगे माँ। हाँ, इसी होगी बुआ? हाँ। पहली तो तू न्यू कहती हो जाएगी ठीक, हो जाएगी ठीक, ले बता। हैं? ना माँ, डॉक्टर ने ऑपरेशन बोल दिया, वो साध ना माँ रुपयां की, 5 लाख रुपये तो कम से कम चाहिएंगे। हाय बेटी, इतने रुपये मैं कड़ तै ल्याऊं? माँ, या चिणाई तो 2 दिन पाछै हो जाएगी। जोन से रुपये तन्नै चिणाई खातर देणे थे, तो वे मेरे ते दे दे, मेरी माँ की जान बच जाएगी। ना बेरी ना, ये पीसे तो कोनी दूं। ईंटां आळां तै जबान दे राखी है, साई दे के आवेंगे, नहीं तो बेइज्जती हो जाएगी। तो माँ, या बेइज्जती तो भी होवेगी, इन म्ह तै ईंट ईंट आऊंगी। तू के सोचै है, अक या चिणाई पूरी हो जाएगी? यो काम तो आधम फेर भी रहेगा। अर माँ, एक बार तू ये 5 लाख रुपये मेरी माँ के इलाज खातर दे देगी ना, तो वा ठीक होए पाछै, अर उड़ै की सारी घर धरती जमीन जो भी है ना, मेरे नाम करवा देगी माँ। मेरी माँ कह रही थी, अक बेटी आ जा, वो तो इसकी हालत घणी खराब होगी। अर फेर माँ, किमे बेच बाच के नै उड़ै, अर यो घर पूरा ही करवा दूंगी मैं। अच्छा, या बात तो तू ठीक कहवै बेटी। फेर उस तेरे सुसरे नै कुकर टालूं, वो तो इब्बे न्यू कहै, कापी ल्या अर बैंक में इब्बे कढवा के ल्यावांगे पीसे। देख बरमा, वो काम है तेरा, मेरे बाबू नै क्यूकर समझाओगी, के कहोगी अर के नी। अर ना बस की बात है तो वा बता दे, फेर किसे काका का ताऊ के छोरे नै कहूंगी, वे मदद करेंगे। ना बेटी, काके ताऊआं के छोरां ने ना कहिए, आज थोड़ी सी मदद करेंगे ना, काल ने वो घणे मांगेंगे, अर हम रहे जद। देख बरमा, इस दुनिया में अपने कहण खातर मेरे धोरै बस यो ए परिवार है, अर जब तम मदद नहीं करोगे, फेर तो मन्नै काके ताऊआं ती कहणी ए पड़ेगी। अर माँ, जब वे मदद करेंगे, तो लालच तो किमे ना किमे थपेगा उनका भी, अर फेर रुपये मन्नै भी देणे पड़ेंगे। ना बेटी, चिंता ना करे तू, इस बुड्ढे ने तो टलाऊं हूँ मैं इब। ठीक सै माँ, जा कह दे फेर बाबू ने। अर फेर है ना, तू चाल पड़िए मेरे गेल्या बैंक में, अर तेरे ते रुपये कढ़ा के ना, अर मैं दे दूंगी, तू भीग जाइए थारे घरां। तू नहीं माँ, मेरी गेल्या चालिए तू। ना बेटी, मेरे तो बसां में उल्टी पड़े हैं अर मैं बीमार हो जाऊंगी, के सहारा लाऊंगी उड़ै, सामण आली तू, रुपये तन्ने दे द्यांगे। अरे एक काम करिए, एकली ना जावे ना, तो तू तोमर ने ले जाइए। ठीक सै माँ। ठीक सै। शुक्र कहोगी। हाँ, तू चिंता ना करे। बना ल्यो तुम तो चबारा, देवेंगे छात। या तो लिकड़ै ए कोनी बाहर हांडे, इन्नै सदा दोफारा करया। अर आज भी लिकड़ आवै। पक्की बात सै। के बात सै? भीतरे रहण की जी में थी के, उड़ै बैंक में कोन चालणा? कोन जाणा, सलाह बदल गई। क्यां तै? क्यां तै? तेरा डोग्या में लिकड़ की मानैगी तू? मैं न्यू कहूँ, एक तो ऊंचा ना बोल्या करे, अर ये मारण पीटण आली बात ना करया करे, आगी समझ में? अरे फेर वो पीसे लेणे हैं कढुआ के? कोनी कढुआ के ल्याणे। कोनी कढुआ के ल्याणे, इसी बेहूदी बात करे है। बेहूदी बात करे तू, तन्ने तो हमेशा 100 के 60 करे हैं, अर मैं 5 लाख के पूरे करोड़ लेके आऊंगी। रे बेहूदी रांड, कड़ै डाका मारेगी, कड़ै म्हारी बेइज्जती कराओगी? किते डाका कोनी मारदी, रीना कोनी के अपणै बहू, इसकी माँ बीमार हो रही है। हैं। पहली भी थी वा बीमार, अर इब घणी हो रही है। अर इब रीना न्यू बोली, माँ, ये पीसे मन्ने दे दे, मेरी माँ ठीक हो जाएगी। अर फेर है ना, घर अर धरती सब किमे मेरे नाम है। अर वा बेच के ना बढ़िया कोठी बना ल्यांगे। अर इन 5 लाख में तो या पूरी कोनी होणी। रे रांडे, क्यों तू उड़दे तीर लेण लाग रही है बुढ़ापा में? टक जे। ले, उड़दे तीरां के बात है, अपणे रिश्तेदार, अर तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? इब इसकी मदद नी करांगे ना, ओड़े कड़े इसके काके ताऊ मदद करेंगे, अर फेर आपां ने कौन ओड़े बड़न देगा, अर कौन आपां ने वो किल्ल्यां के पीसे लेण देगा? वही बरतेंगे। तू स्याणा हो जा, अब बावली बूच है। ठीक सै भाई, बेहूदी रांड, तन्ने तो कदे बात मानणी नहीं, आप आली चलाओगी। चल। कर ले। मैं कदे घाटे में कोनी गई, मैं फायदे की बात करया करूँ हूँ, ठीक सै ना? पीसे तो ल्याऊं कढ़ा के, फेर बहू ने देऊंगी मैं। नुहाणा पड़ेगा भाई, फ्यांस हो गया सारा तो सारा ही। हट जा। पर यो आड़े क्यां तै जोड़ दिया ये चाकी के? तो और किते बांधूं इसने? वो खूंटा गड़ रहा, उड़े जोड़ दे ना, यो छेरा गाड़ है। किम्मे कोनी करदा यो, काल ओड़ा बांध्या ने, चूंग गया था सारा दूध ने। या ए बात मैं कहण लाग रही हूँ, काल चूंगे पाछे इसके दस्त लाग रहे हैं, आड़े सारी चाकी ने धास गयो, चून पीसण ती की भी चोर हो जाएंगी मैं। यो कितिया कोन धासदा, इसके ऊपर तो बैठण तै रह्या, लाग रही बकवास करण है। तो छिटम छिट तो हो जाएगी या। फिर कोई बात कोनी, छिटम छिट है। अरे न्यू कहूँ था, एक बात करनी थी भाई। हाँ बोल तू भी। इस मकान में तो तन्ने रहना सही। हाँ। न्यू कहूँ था, इसका तोड़ ताड़ कर ले रही मेरे यार, किमे पीसे मेरे भी काम आ जा रहे, यो मकान पूरा हो जाएगा। तोड़ किसा? तोड़ के? प्लाट का बदला प्लाट हो गया, मलबा तो सही नुकसान हो, उसका तो आधा आधा करना ही पड़ेगा। न्यू करे, वो मकान रहा और जाके टोरड़े पाड़ ले तेरे, खामखा सर पर मत चढ़े, चल। यो कौन सा मतलब हुआ, टोरड़े पाड़ूंगा, टोरड़े के सिर में मारूंगा मैं? फिर मैं क्या करूंगा तो? अरे फिर भट्ठे के टोरड़े काका आड़े तो चिपे रहेंगे, जरा 5-4 साल में तो जी बना लिए। अच्छा डट जा, हलीमी तै बात होया करे। और देवर तू भी किसके माथा लागे है, हैं? तेरे बेरा है इसके मथन का, हिसाब किताब में कदे तै कमजोर रहा है यो। घरां माँ बाबू बैठे, उन तै करो बात, वे बड़े स्याणे हैं, फिर भी फैसला बढ़िया करेंगे। माँ बाबू तो बैंक में जा रहे हैं पीसे कढ़वाण खातर है, ईंटां साई दी आऊंगा, माल लेण जा रही पीसे। तो कोई बात ना, के बैंक में रहेगी देवर, आवे भी गी माँ, बाबू भी आओगा। बेबे, पूछण का फर्ज बणे है। तड़कै ताऊ जी न्यू कह देगा, हमने पूछा ही कोनी। ताऊ तो अपणा पूछ लेंगे, माँ बाबू बता, हैं? इन्हें बात करण का बेरा ना, बोलण का बेरा ना, इसने बात ने बिगाड़ और देगा यो। हाँ यार, ये पटवारी भाई, इसके करवा ले अंगूठे दस्तक जड़ा करवाने हैं। या तो फिर भाभी तो ठीक लहजा में बात करण लाग रही, तू तो सीधा पाड़न ना हो मेरे यार। तो मेरे को लगा था माथा मारा है तो फिर माँ बाबू का मार टक्कर है। माँ बाबू क्यां टक्कर मारां भाई, पागल सां आपां, पढ़े लिखे समझदार सां, खुद के फैसले ले सकां हां। माँ बाबू ने टेंशन फ्री रखांगे, ठीक सै। तो मन्ने टेंशन क्यों देण लाग रहा है? मन्ने भी टेंशन फ्री रहण दे। देवर, देख, ये बात होया करे घरां बैठ कर ना बात करण की, हैं? तू भी घेर में आया है मुँह ठा के नै। माँ बाबू नै आ जाण दे, सारा परिवार बैठेगा, फिर फैसला हो जाएगा। आ गई होगी समझ में इबे, चल। आ जा नै, क्यों माथा लाग गया फिर इसके? इसको तो मरोड़े घणी ठाडी है। जा, काम कर ले। के काम कर ले? अलीमी तै बात होया करै, हैं? खाऊं पाड़वान लग रहा था उसनै। मैं तेरा कूणी बिठा दूंगा किसी दिन। क्यां तै बिठा देगा कूणी? आगे बेइज्जती करवाण लग रही मेरी तू। बेइज्जती की बात कोनी थी, बचाए मन्नै लिया। काल नै गाम राम नै कट्ठा करके नै यो न्यू कहवै ना कि मेरा हिस्सा सै, अर सै अगले का हिस्सा। ठीक सै, सै कोनी गोज में, दे देगा रुपये। ज्ञान मत देवे, काम कर ले, खड़क भी लेवा, चल। अरे बे लेवा, देख्या है ना, टिकाई तै बात होया करै इस तरह की। अरे मन्नै तो न्यूए करणी आवै है, चल आगै नै। उड़ै ना बिगाड़ लिए तू बात, अलीमी तै बात कर लिए। करा दूंगा बात इब्बे, हांडेगी। हाँ, तेरे के हो गया, बन्या रह आड़े। चंपा ए, ये कट्टे हैं ना, ट्यूबवेल पर ले जाके धो ल्यान्दी बेटी। धो ल्याऊंगी माँ। हाँ, काम आ जाएंगे फिर दाणे दूणे घालण में, खात के पड़े हैं ये। माँ। हाँ। वो 2.5 लाख रुपए तो कढवा लिया, पाँच के पाँच दे दिए तन्नै। तन्नै तो बेगन मचा दिया भाई, पीसे तो दे दिए थे, फिर तन्नै तो जमा ए बर्दाश्त कोनी। अरे बर्दाश्त के करेगा, मन्नै तो मेरी नौकरी के ऊपर भी घर का लोन ले लिया 10 लाख रुपया का, ढाई हुआ है जी, नून नून तक करके ढूंढ ना पूरा करवाऊं कि नहीं। फिर ले लिया तो के स्यान करै है, अर के हमनै पूछ्या है लोन लेण की? अर लोन लिया है, अपणा पाड़ेगा। तो पाड़ूं तो मैं ए गा, थारे पे किस्त कड़ भरवाऊं हूँ। अरे पीसे दिए हैं ना, मेरे पीसे मैं देण आली, तू कोई डंड कोनी मांगदा उस पे। ये गलत बात करण ला रही है माँ तू। के बात माँ, तेरा के बेटा कोनी हो? ए बेटा तो सै, मैं कद को हूँ दुश्मन है, फिर इसनै तो बोलण का ए कोनी बेरा, इसनै न्यू तो कोनी बेरा, वो पीसे कड़ै हरी बीमारी में जा रहे हैं। यू कौन सा मतलब होया बता? हरी बीमारी तो देश का सै, ये सबनै चंदा बांट दिया नहीं तू। देख देवर, इब करण लग रहा तू नकली बात। ठीक सै, उस दिन भी मैं चुप रही। के बात? इब मेरी माँ थोड़ी बहुत ठीक होई है, थारे तो रोणा पड़ गया। म्हारा क्यां का रोणा पड़ गया? मन्नै के कही है? और तेरे, हैं? और कौन से 5 लाख रुपए मांगे है तू? 2.5 लाख तो म्हारे भी हैं। हम बोले। फिर बेबे 2.5 लाख रख ल्यो, 2.5 लाख म्हारे दे दो हमनै। ये कौन से 2.5 लाख है? मेरी बात सुनो, वो 5 लाख तो मेरे हैं। बुढ़िया की टूम धर राखी थी किसे का गहणा, अर वो टूम गई उन पै खूह, उननै उन टूमां के पीसे दिए थे, अर वो बुढ़िया नै मेरे नाम करा दिए। अर तम बताओ, उन रुपयां का कौन के मांगै? वो रुपये तो मेरे हैं। फिर वा दादी म्हारी भी थी, तेरी एकली सासू सासू कोनी थी। आगी ध्यान में माँ, रपिये तो देणे पड़ेंगे। ठीक सै तो वर्मा, एक काम करूँ हूँ मैं, म्हारे चार रिश्तेदारी और भी हैं अर काके ताऊ भी हैं, उन पै मांग ल्याऊँ मैं 5 लाख रुपये अर तन्नै ल्या के नै दे दूँ, फिर अपणा चाहे किम्मे करिए। क्यों दांदा बरसा रख्या मेरी माँ के ऊपर? ना ना बेटी, ओड़ै तै पीसे कोनी ल्याणे, मन्नै तो दे दिए, मेरी चौधरण नै दिए हैं, अर कौन की उनका डंड मांगा है? यो कौन, यो गलत काम करण ला रही तू, दे ले बाबू, तू बात करा है। असल तो एक बात बताऊं भाई, आदमी नै नीत साफ रखणी चाहिए। हाँ। आपे बरकत हो जाएगी। बेईमान हो रहा है तू भी। जो तेरा 10 लाख में पूरा नहीं पाटता, तेरा 2.5 लाख में पाट जाएगा? बकवाद करण लाग रहा। बूंद बूंद तै सागर भरया करै, ठीक सै। हाँ, भरै सागर है, तो तेरा ना भरै। 2.5-2.5 लाख कर रहा, तेरे ती पाँच के 5 लाख द्यां थे, तो मरणा तो कोनी कही कि मेरे ती 2.5 लाख रुपये दे बाबू। ना दिखाई ना। घूंटी प्या दी मन्नै, इसा ढंग दिखा है। क्यां की घूंटी कोनी प्या दी? के बाजै टिंगर नू सुरड़ मार की, वो गाड्डा आला नै कह दे, आड़ै तै ले जाएगा, अर जे आड़ै म्हैस खुला गी ना, हम जिम्मेवार नहीं हाँ। या तो उरै खड़ी रहोगी, के ज्ञान करोगे? कितोड़िया उठ बैठ छोड़ोगे कि नहीं? रै ओ टिंगर, हमनै कोनी जरूरत इसी उठ बैठ की, आई का मरवा गाड्डी का धक्का, आई की गिंडी गुरड़ती जाई गाल में। क्यों इसका गेला माथा मारण लाग रहा है? ये तो सदा का ए बेईमान है। अर गाड्डी के धोरै के जगह पड़ी है लिकड़न बड़न की। अरे बेटी, तू चिंता ना करै, लाख 2 लाख की और जरूरत होगी ना, तो मैं ल्या के दूंगी। अच्छा, तो हमनै भी ल्या के दे देनी। तो चुप हो जा। का बच्चा तो इसनै मैं गेड़्या था, कड़ै आग ला दी बेरा नी। के टोण ला रह्या इब? अरे मैं नू कहूं था तेरे ती, आ घर का नक्शा बणवा रख्या है, वो इस कपड़ी ही में दब्या था, ये वो पांदा कोनी। तेरे काम कदे सफल होए है? जद भी कहूं थी मैं, मन्नै दे दे, संभाल के धर दूंगी, फिर ना बोल्या, उरसी के दाब दिया, उरसी के, मन्नै लखाया कोनी पीछे नै। इब टोए जा। अरे मेरी बात सुन ले, ये किसे चीज का लायक कोनी, ना ये देवै तन्नै रुपये। इब नी दे देनी, सर में लठ मारूं के? अरे कोई तो माँ बाप न्यू सोच्या करै, बेटा बता मकान घालण ला रह्या, किमे सारा लगवा द्यां, तड़कै नै इननै भी जरूरत होगी, ओड़ आंदे होगे, का ओड़ चढ़ाई कोनी उस घर में। अरे मेरै सारी राम कहानी समझ में आ रही है इनकी, या चाल खेल रही है। फिर चाल, के ले जाएगी, म्हारा के बिगाड़ेगी? मेरे भाई तै बात करूंगी आज, अर उसनै कहूंगी, लावैगा किमे रुपयां का सहारा, इनका भरोसा तो किमे है ही कोनी। ना, रहण दे, यो रिश्तेदारियां में तो पीसा आया ओड़ा, अर दूसरयां कानी नू देखणा बाट अक यो भी किमे न किमे सहारा लावैगा, कद्दे भी सफल कोनी होवै। मन्नै तो अपणा ए दम पै करणा पड़ेगा। जब मन्नै इसा बेरा होंदा कि कित्ते ते कन्नी कोनी मिलणी, मन्नै 10 लाख का लोन पास करवाया, मैं 15 करवा लेंदा। देख ले, इस आदमी की जबान फेर भी कोनी रुकै। माँ बाप इसनै साथ देवैं नी, भाई भाभी इसनै साथ देवैं नी, फेर भी इतना बोलै। जब मैं कहण लाग रही, मेरा भाई दे देगा रुपया, अर तू चेजी चाल्लू कर, कोठी काढांगे बढ़िया, ना इन्नै बड़न दूं मेरे मकान में। कदे नी सोचदा तड़कै नै घर आ जाएंगे। हाँ, तो फेर यो तो काम हो गया फेर। क्या हो गया? तो आवें तो गए यार, और कित जा? क्यों आवेंगे? रहो आपके ढूंढ में, ठीक सै नी? मैं तो इस बात में सहमत हूँ कोनी। बणे ओड़े घर में अर बसदे घर में माणस तो आया जाया करै हैं। आया जाया करै नी, तो सहारा भी लाया करै। पीठ मोड़ ले तन्नै दिखदे। क्यों? तो मेरा पैंडा छोड़ दे, मन्नै नक्शा टोह लेण दे। हाँ, मैं पैंडा छोड़ दूं, फेर तो सारे काम बण जाएंगे, राजी हो जाएगा। जमा घर में रुदन ठा राखे है, हर कोई नाटैगा रुपयां खातर, जणू फ्री फंड के मांगां। करड़ा काम है क्या भाई? ये रानी कड़ा एक लगी है, यो खाली पड़्या है, यो कौन खुया नी साला। एक उन टिंगरां तै नू कह ली, इन सरियां नै है ना आड़ै तै ठा के, अर भाई भीतर टेक ल्यो, ये जरण लाग रहे हैं आड़ै। फेर इसा काम तो तू भी कर ले, सरका दे परां नै। एकला पै कोनी उठैं ये, तन्नै बेरा कितना बोझ सै इनमें। ले उरां तै मैं पकड़ूंगी, परां तै तू पकड़ ले। ठीक। क्या हो गया? हो तो क्या था बाबू, रीना आली माँ मिली। भाई, जितने सांस थे उतनी जी ली, अर फेर बाकी बणी माड़ी है। इब इस बात नै छोड़ बाबू, नू बता, गाड़ी आला के करणा है? गाड़ी आला करणा के है बा, गाड़ी तो करणी पड़ेगी। वो तेरे काके और नै भी, अर वो तेरा काका और मैं हो जावां, छह सात जणे हो जावांगे। गाड़ी नै के, उड़ै रैली में जाओगे? किसे का मोटरसाइकिल मांग ले रे प्रदीप, चारों जणे उस पै चाल पड़ांगे, मैं, रीना अर तेरे बाबू अर तू। तू बावली हो रे के माँ, एक नू बता, एक मोटरसाइकिल पर चार जणे? तो एक और मांग लिए। इतणे का तो भाड़ा कोन लागै, इतणा तू चालान कटवा देगी चार जण्या में। तो फेर गाड़ी का के करोगे? तू एक बात बता दे। हाँ। गाड़ी में के खर्चा लगेगा? तेल तेल में जागी। अर एक बात बता, मोटरसाइकिल पर दो मोटरसाइकिल हो जाएंगे ना, ओड़ा तेल कितना लगेगा? तो तेल तेल में गाड़ी कौन देगा? गाड़ी तो मैं संदीप आली मांग ल्याऊंगा, तेल तेल में आ जाएगी। अर तेरा रीना तै काम कोन चालै, मेरे काके नै भी कह दिए। ओ भाई, मैं घणी लांबी कोन चलांदी, आज वे जावैंगी, तड़कै मन्नै जाणा पड़ेगा उनकै गेले। हम तो दोनों सासू बहू बिक जांगी, अर घणी ले जाएं तो वा कौन सी बैठी होवेगी। या कोन मानै बा बेहूदी लुगाई, ओड़ा लुगाइयां में बेइज्जती करवावैगी अर नू कुहावैगी। इनकै तो परिवार में किमे सै कोनी, आदमी नै लुगाई। अर उस धोरै, तेरी काकी धोरै, तेरे काके धोरै फोन कर दे, वो भी आ जाएंगी। ठीक सै, मैं गाड़ी लेण जाऊंगा ना संदीप आली, जदे कर दूंगा फोन, अर ताम तैयार पाइयो, अर उसनै नू कह दिए, वो कहणा के है, उसनै बताइए ना, गाड़ी में बिठा लिए बस। क्यां तै बताऊं, क्यां तै कोनी? वो उरै चिंघाड़ मारण लाग जाएगी। तो भाई, रोवै तो गी, अगली की माँ मरी है, हैं? अरे फेर एक तो आराम तै भी बता दिए। एक तो नू कह्या जावै है, अक भाई तबीयत घणी खराब हो रही है, फेट के आवांगे, सौ बात हो, माँ तू बुड्ढी तो होगी, फेर अकल कोनी आई तन्नै। मेरा काम सै, मैं आप बिठा लूंगी उसनै, क्यूकर बोलो। हाँ, तू जाण दिए, उसका नू मारेगी धक्का, नू कहेगी, "मरगी तेरी माँ", आड़ै ही मारेगी यार, धर के किलकी। थारा काम कर ले, वो मेरा काम। मैं गाड़ी ल्याऊं सूं। रांड का दिमाग गोड्यां में, कद्दे भी सुधर जे तो। ये भाई, ये टिंगर बेरा नी के करै हैं। सारी खोर में सारी पीली सैनी बणा रखी है। बाबू। हाँ भाई। और तो काम कोनी थारे बस के। हैं। लेकिन एक काम तो करवा दे। के करा दूं? उस जमीन के ऊपर लोन करवा दे। किसकी जमीन पे? मेरे हिस्सा आली पे है। और बतला किसे कै गेल है? जमीन इब्बे मेरे नाम सै। और किस तै बतलाऊं? जमीन का मालिक तो तू होगा, अर तेरे करवाए तो केसीसी बनेगा। और तो किसे के रुपये कोन मांगता होगा, मैं अपणे हक के मांगू हूँ। कल नै जो लोन रहोगा वो मेरे नाम हो जाएगा, अर फिर उसनै मैं भरूंगा। भाई, इब्बे जीऊं हूँ, मरया कोनी हूँ। अर मेरे जिंदे जी ये जमीन पे यो लोन लाण आला अर यो कर्जा आला मैं कोनी कराऊं। अर मेरे पाछे तम चाहे किम्मे करा ली। एक बात बता दे बाबू, तू चाहवै के है? ये न्यू चाहवै, तेरा मकान ना बणे, तू न्यूए हांडे जा टक टक। काल वो मिस्त्री आए, तन्नै उरै तै दबाए, क्यों दबाए? भाई, आच्छी ढाल दबाए। जब तक थारा दोनों भाइयां बंटवारा सुथरी ढाल नहीं हो जांदा ना, इतणै इस मकान नै नीम तै ऊपर जाण कोनी दूं। ठीक सै तो बाबू, इब मेरी बात सुण ले। तन्ने वो मिस्त्री दबाए है ना, हट के उन मिस्त्रियां नै उरे लागण भी कोनी देंदा, अर ना मैं इस गाम में रहंदा। मन्ने यो फैसला लिया है कि मैं अपना मकान ल्यूंगा शहर में। 10 लाख मेरे धोरे सैं, अर बाकी आड़े आले रुपयां का हिसाब कर दे आज की आज। यो चिणोड़ा प्लाट के भी रुपये तू देगा और उस हवेली के रुपये भी तू देगा। मेरी बात सुन रहे हो टिंगरे, मेरे पै नहीं है एक रुपया भी। चाहे तू शहर में ले अर चाहे कित्ते ले, अर हवेली में भी तेरा आधा हक सै, अर यो जो बना इसमें भी तेरा आधा हक सै। चुबारा में गेर ले गुदड़े तू, अर तले गेर लेगा वो। यो कौन सा मतलब होया? तो लटका के छोड़ दिए। लटका के क्यों छोड़ दिए? तो मन्ने रहना है कोनी आड़े, मन्ने तो पीसे दो। एक बात बता बाबू, यो तेरा छोरा कोनी के? इतना दुबात क्यों करे तू इसके गेल? बेटी, कोई दुबात कोनी कर रहा। तू तो बस के राजी है कोनी, यो तेरा बराबर में रहवा है। मैं तो राजी हूँ, बसाण लाग रहा, ऊपर रहो चुबारे में। क्यों रहा चुबारे में? और कित रहोगे? बाबू, मेरी हिम्मत कोनी, रोज की रोज पेड़ियां के ऊपर का पानी ले जाना, तारना नीचे। तो एक बात बता दे बाबू, तो माणस मनुष्य किमे और सांग है? हाँ, माणस हूँ मैं। कड़े का माणस है? जिस दिन कह दिया तेरे ती मैं आड़े रहना नी चाहता, मेरा तोड़ कर दियो। तोड़ के करूं? जिस दिन पीसे होंगे उस दिन तोड़ कर दूंगा। ले, भरवा ले, हाँ, कर ले काम। देख ले। कौन सा बड़का कौन करता? आड़े नीम धरी, इसने पूरी होण देंदे ना, आगे इस पे काम नहीं चलण देंदे, मजदूरां ने दबा दे, कहते मिस्त्रियां ने दबाओ है। और जे गाम छोड़ के जाऊं, गाम छोड़ के नहीं जाण देंदे। अरे फिर तन्ने रोका कौन है? ले ले, शहर में ले ले, फिर आड़े का तोड़ इब्बे कोनी होवे। ले भाई, बढ़िया काम करया, ना तो सांप ना जीण देंदे और ना उसती मार दे, हैं? तड़फाओ तुम तो बिना ही बात के। पे क्यों तड़फे तू, हैं? मन्ने कही थी नी तेरे ती बात एक, मानना कोनी तू भी। अरे फिर काम कुकर चाल लगाई भी, उस पर कुकर लूं, 20 लाख रुपए लेने पड़ेंगे, 20 लाख तो सारी उम्र भी कोनी उतरे। और आड़े मेरा हिस्सा है। ठीक सै, तेरे माँ बाबू का आगे पीछे हंडे जा, आपे बन जाई कोठी तेरी। ले ले 20 लाख रुपये जा, और 10 लाख और ले ले उन लोन आले पे, तेरी तनख्वाह पे आए भी न कटाई जाइए रे। ये गाम ना इकट्ठा करूंगा मैं, ठीक सै, और फिर बेरा पटेगा तन्ने। अरे तू कर ले ना गाम ना इकट्ठा, तन्नू बेरा होगा मैं गाम का मौजूद आदमी हूँ। रीना, मैं तन्ने भीतर देखूं थी यार, तू आड़े बैठी है। ठीक बैठी हूँ मेरा माँ। ए बेटी, न्यू उदास बैठी के काम चालै है, हैं? चाहे चुप रह ले, चाहे खाणा पीणा छोड़ दे, वा तो ही बांधी कोनी। तो माँ, बस अपना पीहर कहण नै एक माँ ही थी मेरे धोरै, वा भी चली गई मन्ने छोड़ के ना। तो बेटी देख, ये तो अपणे हाथ में बात कोनी, भगवान करे वा बणे है। दुख तो हमने भी है, हैं? उसका सहारा तू बिक जांदी, मैं भी बिक जांदी मिलण फेटण नै। राह मुंद गया बेटी, दुख तो बतेरा, फिर करां के। मेरी माँ तो के गई है मन्ने छोड़ के, मेरी तो इसी हो रही है जणू दुनिया ही उजड़ गई, कुछ रहा है कोना। बेटी, माँ बाप चीज इसी हो है, ये भूले कोनी जांदे। जितने भूलांगे ना, उतने घणे याद आवेंगे। हाँ माँ, सही कहण लाग रही है। सारी हाण नू होया रहे है, जणू ये फोन आओगा मेरी माँ का, नू कहोगी, "आजा बेटी, घणे दिन हो गए फेटे।" कोई बात ना बेटी, मैं हूँ ना। अर बेटी, मैं तन्ने एक बात कहूँ थी। हाँ माँ। देखे, वा तो होली जाली। अरे वो देख, घर है, जमीन है, वो तेरी माँ का नाम थी। इब मैं न्यू कहूँ थी, वा हांड फिर के ना, अर वो तेरे नाम करवा ले बेटी। तो हांडना फिरना क्यों है माँ? इकलौती वारिस मैं ही तो हूँ, कोई भाई ना, कोई बाहण ना, ऑटोमेटिक मेरे नाम आ जाएगी वा। जाणा पड़े है तहसील में, अर एक वो के कहा करें, मृत्यु प्रमाण पत्र जरूरी हो है ले जाणा। अरे माँ, मेरी माँ ने मरी ने दिन कितने हुए हैं, अर तन्ने सारी कागजी कार्रवाई का ज्ञान ले लिया। बेटी, तेरे फायदे की कहूँ हूँ मैं तो। आज तो एक कागज में काम चाल रहा है, तड़के 20 कागज मांगण लाग जांगे। माँ, बालक कोना मैं, पढ़ी लिखी हूँ, इतना तो ज्ञान मन्ने भी होगा किस टाइम पर कौन सा काम करण का है अर कौन सा नहीं। एक बात बता, आज जमीन खातर मैं अपने पीहर में जाके खड़ी होंगी, गाम राम के कहोगा, काके ताऊ के कहोंगे, अक इसकी तो माँ मरी है, हैं? या आगी जमीन ना अपना नाम करवाण ती, जमीन किते भाज के जावे थी, सै तो इसे की। ये भाज के जाण आली बात कोनी, सौ रफड़े फिरया करें हैं बेटी। तो कोई बात ना माँ। हैं? इब्बे तो मेरी आसंग सै कोनी जाण की, सही टाइम आओगा ना, जब आप चले जाओगे और आप नाम करवा लूंगी। हाँ, फिर मैं न्यू ए कहूँ, बिक जी अर करवा ले यो काम। आजा भीतर, आड़े क्यों बैठी है? चल तो आऊँ। देख ले वो डंगड़, अपनी उन्ने बात पा ली, भूली नहीं है या, नाम करवा लो जमीन, जमीन चाहिए इन्हें। बेरा ना इस लैटरिन में के पा रहा है, लिकड़ा है, बड़ा है, कम है, लिकड़ लेगा। के बात है? के बात है? ले बड़ ले तू। मन्ने कोनी बड़ना, मन्ने बात करनी है तेरे तै। के दस्त लाग रहे हैं, तीन में बड़ लिया तू। मेरा जुलाब लाग रही है, और बोली। लागी रहगी, अपनी इसी तिसी करवाओ जुलाब। अर तू मेरी बात सुन ले कान खोल के ना। अरे इतनी इंपॉर्टेंट बात थी तो फोन कर लेंदी, फोन कर ले, ले जा रहा था मैं। घर के घर में फोन करूं है? और तू लैटरिन में बैठ के बात करे। हाँ तो तन्ने इमरजेंसी बात करनी होगी किमे, घणी तोड़ लाग रही है तेरे। मैं न्यू कहूँ, बात तो इमरजेंसी की है, तेरी माँ ने समझा ले जाके ना, ठीक सै? मेरे तै न्यू कहन लाग रही है, अपने पीहर में जा और वहाँ घर धरती अपना नाम करवा ले। आ माड़ी मोटी शर्म तेरी माँ ने। फिर इसमें गलत बात के है? ये तेरे बोयोड़े बीज सै, तन्ने ही जिक्रा करया होगा माँ का आगे जमीन का, मन्ने तो कही कोनी। अरे माँ ने कह दी तेरे ती, करवा दे। फुट्टी धांस भी ना दूं, कह दे जाके तेरी माँ ने, के मांगो तुम जमीन पर घर पे मेरे पे, हैं? फिर मन्ने के सुनावा तू ये बात है? माँ ने कह दे उस टाइम पे, दे दे जवाब है। कोई बात कोना, जै या बात है ना, इब कल डाट हांड दिए तेरी माँ ने जमीन का। मैं बताऊंगी किन शब्दां में मन्ने जवाब देना है और किस तरीके ते देना है। फिर तू टटानता सुनागा, मेरी माँ तै न्यू बोली और न्यू बोली। मैं न्यू कहूँ हूँ, इन बातां का मेरा आगे गाण का कोई फायदा कोनी, क्योंकि ये तेरे हथकंडे रचोड़े हैं, तो तन्ने ही भुगतने पड़ेंगे। हाँ, तो कोई बात कोनी। हाँ। भुगतू कोना, भुगतू ना तेरे घर के गे। वे क्यों भुगतेंगे? हाँ, उनका न्यू पट्टी बंध रही है ना आँख्यां के ऊपर। ओहो, बहू का नाम जमीन आओगी, बहू का नाम घर आओगा, हैं? तुम तो करोड़पति बन जाओगे। इसा कुछ कोनी होने दूं मैं। फिर तो झूठ तो नहीं बोली है। तो कोई बात कोनी। तू भी है। झूठी क्या मैं हूँ? हाँ? मेरा है, मेरी मर्जी चलेगी, मैं चाहे किसे ने दूं, मैं चाहे ल्याऊं, चाहे ना ल्याऊं, वो तो मन्ने देखना है ना। बस तो फेर। देख। हाँ, देख। बढ़िया ढाल देखिए। हम क्या का लालच थापो फेर? मन्ने क्या का लालच है? तन्ने भी पाओगा किते ना किते, किमे ना किमे तो, ठीक सै। मैं मारूंगा गुद्दी में, मन्ने तेरा आगे कद न्यू कह दिया कि जमीन मेरा नाम करवा दे। कह देंदा होगा तेरी माँ आगे, हैं? अरे मन्ने तो सदा तेरा अच्छा सोचा, हैं? और तू मेरे खातिर इतना भी नहीं बोल सकता तेरी माँ आगे जाके ना एक बार, माँ, इसकी तो माँ ने मरी ने दिन कितने होए हैं, थारे जमीन की लागी। अरे इतनी एक तो उम्मीद रखी थी मन्ने तेरे तै, मैं कोना कहूँ, तू कह ले जाके ना। बोली ना, ये मेरा वाली और सुन ले, ये 5 लाख रुपये जा रहे हैं ना, उनमें हिस्सा मेरा भी था। मैं टाल करवाण पांदा ना, 1 सेकंड में टाल हो जांदी, लेकिन मन्ने कोनी करवाई। तन्ने टाल जानबूझ के कोनी करवाई, छुपया होड़ रुस्तम है तू। तेरे नू थी, 2.5 लाख रुपये जावे हैं, ये 20 लाख हो के आवेंगे, 40 लाख हो के आवेंगे, किमे ना किमे फायदा ही देवेंगे। तेरे ब्याही आ रही हूँ, तन्ने दाऊं ढाल जाणू हूँ मैं। जाणा है ना, तो या सारी जालसाजी मेरी है। करवा लिए के करवाओगी, पड़वा लिए पुंदड़ मेरा। हाँ देखा, लिकड़ आई ना सच्चाई। ठीक सै, तू है असली उस्ताद तो इन चीजां का पाछे। तन्ने क्या कवाई होगी तेरी माँ का आगे, जा। Mastermind, mastermind। हाँ, मास्टरमाइंड तू है। ठीक सै, मैं भी न्यू करूं, मैं बुड्ढी में इतना दिमाग क्यूकर आ गया? अक उसको तो भूल पड़ जानी चाहिए थी। अक समधन मरगी, रुपये दे दिए, खत्म हो ली कहानी, हैं? मुंह ठा के ना आई है मेरे धोरे जमीन और घर, तन्ने भेजी ना तेरी माँ। ओ, मेरा तो सारा प्लान फेल हो गया भाई। हो गया ना? सब चीज का कामयाब कोनी होण दूं। ठीक सै। कूदी जाओ। हाँ, ठीक तो घणा मास्टरमाइंड बनता हो। तेरे तो ऊपरली माइंड ले रही हूँ मैं। देखा है ना? देख, के जालसाजी खेल रहे हैं सारा घर कुणबा मेरे ते मिलके ना। पर मैं भी टेढ़ी खीर हूँ, न्यू सहजे काबू में आऊं कोन्या। मन्ने तो बहू की बात दोकली सी लागे, के बेरा के करेगी। तने एक बात बताऊं, दूसरियां का धन पर नहीं डगाना फद्दूपणा हो है, और वो फद्दूपणा तू कर रही है। फद्दूपणा के कर दिया इसमें? खर्चा लाया, कितने रुपये दिए, आए गए, गेला हांड्या कर दे, अपना किमे हक कोनी बे। एक बात बता, रिश्तेदारी में उन्हें ला दे सारा किमे। तो रिश्तेदारी में तो सारा ला दे, बूढ़ा रिश्तेदारी ए कोनी रही जब, के रह गया उड़ै? पूत के पां पालणा में पछण जाया करें, अर इनका काम सै, ये चाहे कुकरे करो। ना, ना, ये कुकरे कुकर करो, मैं कहूंगी न्यू होवेगा। मैं तो इब इसनै अलग दणी सिखाया है। बे कई दिन हो गए तेरी माँ नै, अर तू जाके कागज कार्रवाई कर ले, घर भी तेरे नाम करा ले, जमीन भी। या तो न्यू कहे जांदी ही जाऊंगी, जै या तोली बिकगी तो ठीक है, नी मैं इसका गेला जाऊंगी, मैं करवाऊंगी। क्यूकर करावेगी तू? इस बहू का काके ताऊ भी है, भाई भतीजे भी हैं। पड़े रहेंगे भाई भतीजे, तो हमने के लेना है, कदे डांस में इसका काम भी आए हैं। इसकी माँ मरण तै पहले चाहे ये खड़े होए हों और चाहे ना खड़े होए हों, और चाहे किते गए हों और चाहे ना गए हों, लेकिन ये वो खड़े हैं। जब या बहू ओड़ै जागी ना, जब इसने वो खड़े दिखेंगे और सौ मन पलटा करे। रहण दे, मन्ने तो तेरा कान्ना में का काढ़नी थी, वा दी काढ़, और बनेगी वाए जो मैं करूंगी। तू तो चाल्या करे भूंड ज्यूं उल्टी, अर मैं जाऊं हूँ खळ की बोरी लेण, अर यो दलिया पीस दिए, ये डांगर दूध तै सुकदे जा रोज के रोज। हाँ, दलिया अर खळ, इन तै एकल्यां तै काम कोन चालै, उस जुआर में बाडा लुआ दे छोरे नै कह के नै, नी तो डोक्यां तै सुकेंगी ये। तू मानदी हो इसी, ए मेरी औलाद मानेगी? मन्नै कद कोनी मानी। मौसी, मौसी। अरे। राम राम मौसी। राम राम तो ठीक सै बेटा। मौसी तो कह दिया था ना, मन्नै तो पिछाण्या कोनी भाई, किसका है? मैं सतबीर का छोरा। सतबीर का? रीना का मामा का छोरा। अच्छा, रीना का मामा का छोरा। हाँ, ये भी याद आई। हाँ, एक बारी ब्याह में देख्या था मन्नै तू, जद पाछे देख्या ही कोनी बेटा कदे। बस मौसी, सूता है कोनी बैठा। हाँ, ठीक सां भाई। रीना कित जा रही है मौसी? रीना आड़े है भाई। ए रीना, आ देखिए तेरा मामा वाला छोरा आ रहा। वा आगी। राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सां। अरे घणे दिनां में चक्कर मारा तन्ने भी। ए बेबे, मैं तो तन्ने लेण आया था। फोन तो कर देंदा फिर भोले भाई। ए, फोन के करणा है? अरे, इसने लेण आया था, कदे पहली तो कोनी आए तामे, इसने कड़े ले जागा, या तो आड़े रहेगी। मौसी, पहला भी आण की सोची थी मन्नै, फिर या मेरी बेबे है ना, मेरी बुआ ने फेट आंदी, ज्यां तै कोनी आण पाया। ये मेरी बुआ तो रही कोनी, ये तो मामी आवांगे, और कौन आओगा? वा तो बात तेरी ठीक सै बेटा। रीना, न्यू कहूँ थी, इतनी लांबी रिश्तेदारियां में आणा जाणा ठीक तो कोन लाग्या करे। फिर वा तेरी मर्जी है बेले, एक आधी बार जा आया। एक आधी बार की कौन सी बात सै माँ, इतने प्यार प्रेम तै मन्नै लेण ती आया है, आगे भी मन्नै प्यार तै बुलाओगा, बाणा होगा कोई, इसका ब्याह भी होगा, जब भी मैं जाऊंगी, ये मेरे तो सहे के, क्यों भाई, ये तो है एक। और के मौसी, इब बाणे ठाणे में या नी आओगी तो कौन आओगा? सागी बेबे मेरे सै कोनी, अर जो जमीन है सारी इसने मेरे नाम करवा दी। तेरे नाम क्यूकर करवा दी? हाँ, हमने तेरा के कोनी करया? मन्ने नू बता, तेरी माँ बीमार होई, 5 लाख दिए, कदे 10 लाख दिए, तन्ने भेज दी, आड़े मैं गोबर भारी करदी, मैं दुखी होंदी, हैं? के बात फिर? समधन कोन थी तेरी, दे दिए तो के काम कर दिया ऐसा बड्डा न्यारा, हैं? ले, समधन थी तो रुपये कौन दिया करे है? मन्ने भी किमे सोच के दिए होंगे। रुपये थे तो तेरे बेटे के थे, तन्ने क्या हम दे दिए? ए, वो छोरा तै भी भुंडी होई मैं तो, मेरा वाला तै भी। तो इस लालच में के तू घरां जाओगी, अपने पीहर तै जमीन ले आओगी, नाम करवा के रुपये ले आओगी, हैं? फिर लालच का के मतलब है? ये तो था ये म्हारा। के हो रहा बेहूदी? ओड़ा गाल ते सुना है, वो सारे पड़ोसी गाल में आ लिए सुनने खातर। या मैं बताऊंगी बाबू के होया है। यो है मेरा मामा का छोरा सुमित, अर मन्ने अपने उड़े की घर धरती सारी मेरे भाई का नाम करवा दी। आगे मन्ने के कोन चाहिएगा? पीलिया, छुच्छक, भात कौन करेगा मेरे? मेरा तो यो ही दिखा मन तो आगे पाछे। अर या नू कह इसका नाम क्यों करवाई? म्हारे लेके आवर तू। ना ठीक करया बेटी, यो काम तो तने। अच्छा। सही करया। सही करया इसने तो, तू समाई तो कर दी, सारे काम हमारे। अच्छा, कितने आए भाई? मौसी, तू नू बता, तेरा के कोड है? रे बेहूदी, खुद के धन के मरोड़ होया करे, दूसरे की नहीं। अर यो छोरा ठीक कहण लाग रहा है। तन्ने कोन बेरा, बीच में भांजी ना मारे, जा तेरी बैठक में। बात सुणे रीना, इसका नाम तै जमीन तरवा के तेरे नाम करा ले, अर आड़े ले आवा जमीन। क्यां तै ल्याऊं, हैं? तेरी नीत में खोट तो उस दिन देख लिया था मैंने, जिस दिन तेरा वो छोरा जो सरकारी नौकरी लाग रहा है, 18,000 रुपये कमावे, और उस दिन तू के बोली, "5 लाख रुपये मैं ल्या के दे दूंगी भाई।" म्हारे बारे में सोचा तने, हैं? म्हारे ती नू सोची तने, अक ओ किमे इतना कमांदा धमांदा भी कोनी, इनका भी किमे बनता होगा। तन्ने सिर्फ नीत खराब के कारण वे 5 लाख रुपये मेरे ते दिए, ताकि आज तन्ने 5 दूं, कल तू 50 लाख लेके आओगी। यो नीत में खोट था तेरे। ठीक है बेटी, सही कही तने, इस रांड गैल यो ए काम होना था। रे बेहूदी, जब तू निस्वार्थ भावना तै समधन पे पीसे लांदी, तो के बेरा बहू तेरे बारे में किमे सोचे अर ना सोचे, लेकिन तन्ने तो है ना, उन्होंने कहा करे, लालच बुरी बला होवे है, उसमें फंस गई तू। ठीक कहो है स्याणा तू तो, मैं तो लालच में फंस गई। रिश्तेदार का तो भी सहारा लाया जा सके है, ना कि लालच में ही। पर माँ, साफ नीत करके न रहेगी, तो बढ़िया सेवा पानी करांगे, और जब नीत खराब रखेगी, तो या दुर्गति न्यू ही होवेगी। ना बे, मेरी तो आंख्या पे पर्दा पड़ रहा था, और वो गया हट। तन्ने कै बै कहा करदा रांड मैं, अक या जमीन है ना, दूसरे की जमीन कदे खाब्या नहीं करे। अर मौसी, तमने किमे रपिये दे रखे हो ना, तो मैं उल्टे देऊंगा, मन्ने बता दियो कै देने हैं। ना बेटा, कोई कोई बात कोनी बेटा।